जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। आज मैं आप मन बर लेके आए हूँ सफेद चेज भाजी के रेसिपी, जेला हमन बनाबो मही सन। बहुत ही स्वादिष्ट लगथे। एकर से पहले मैं ह लाली चेज के आप मन ला वीडियो दे रहे हूँ, जेला मैं बनाए रहे हूँ अदौरी बरी सन। अगर आप मन वो वीडियो नहीं देखे हो तो लिंक मैं दे दूँ, आप मन जरूर से देख लो। तो आज हमन बनाबो सफेद चेज भाजी। तो चलो संगवारी हो, एला मैं ह तोड़ डरे हूँ, एला बनाना शुरू करथन। त संगवारी हो, एकर भाजी ला बढ़िया से हमला धो लेना हे दू से तीन पानी। अउ ए आय 10 रुपया के भाजी। ये भाजी वैसे बहुत ज़्यादा महंगा नहीं मिलय, सस्ता ही मिल जाथे। 10-20 रुपया म आप मन ला पूरा परिवार बर आराम से बन जाही। त चलो, मोर तो लइका मन लगे मोर मदद करे में। देखव आप मन ह, एकरा मैं ह चूल्हा के लिपाई घलोक कर देथव संगवारी हो। त मैं ह सोचेंव बहुत दिन होगे आप मन ला दिखाए नहीं हो, त चलो एला भी छोटे से कैप्चर कर लेथव मैं ह, इसे कहिके। त बहुत अच्छा लगथे। वैसे तो मोला आप मन ला पता हे, मैं हमेशा बताथव कि मोला लिपना अच्छा लगथे, इसे कहिके। त लिपे के बाद जो कच्चा कच्चा दिखथे ना, वो बहुत ज़्यादा अच्छा लगथे। अउ हमर छत्तीसगढ़ में तो भाई सुबह जरूर से लिपथे, अउ आगी बारे से पहिली मतलब लिपे ही जाथे। त चलो, एला मैं पहले लिप लेथव, ओकर बाद फिर बताथव कि आज के भाजी एकदम छत्तीसगढ़िया तरीका से कैसे बनाना है आप मन ला। बहुत ही आसान हे अउ बहुत ही कम सामान लगथे, साथ में बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट घलोक रहिथे। एकरा मैं आगी धरा ले हूँ संगवारी हो, अउ रख दे हूँ कड़ाही। कड़ाही रखे के बाद एमे मैं डाल दूँ 1 गिलास पानी। बहुत ज़्यादा पानी के इस्तेमाल नहीं करना है, 1 गिलास से 1.5 गिलास के आसपास पानी काफ़ी होही। अउ ओकर बाद एला मैं बनात हूँ मही में, त 1 गिलास मैं मही डाल दूँ, या अपन हिसाब से खट्टा आप मन ह डाल सकथव। अगर आप मन कर दही है ना, त दही ला भी आप मन ह मिला सकथव पानी में, बढ़िया से फेंट लो। एकरा धुले हुए भाजी ले हो, लहसुन ले हो, खड़ा मिर्चा ले हो, दू ठन प्याज, दू ठन टमाटर, हल्दी अउ नमक। एकर अलावा आप मन चाहो त हरियर मिर्ची घलोक ले सकथव। मैं मिर्चा के मात्रा थोड़ा आज कम रखे हूँ। त मही अउ पानी ला उबाल आन देना है संगवारी हो, अउ एकर बाद एमे हमला डालना है भाजी ला। ये एकदम हमर पारंपरिक तरीका हरे चेज भाजी ला मही के साथ बनाए के। ए तरीका से बनाए से का होथे आप मन ला पता है? भाजी ना एकदम खड़ा खड़ा रहिथे, जैसे ओकर डाली ना बिल्कुल वैसनेच रहिथे, अउ बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। अउ अगर हमन भूंज के बनाथन ना, त थोड़ा सा टूट जाथे भाजी ह एकदम अच्छा से, अउ मही में जब ए ह चुरथे ना संगवारी हो, त कड़क हो जाथे, अउ भाजी बिल्कुल भी गले नहीं, अउ अच्छा लगथे खाए में। त ये देखो संगवारी हो, एला ढाक ढाक के बढ़िया से पका लेबो चुरत ला एकर। ये देखो आप मन ह, भाजी चुर भले जही, पर ये अलग अलग नहीं होय, ये एकर खासियत है, अगर ये तरीका से आप मन ह बनाहू त। त एला पानी के आटत ला हमला बढ़िया से चुरोना है। त ये देखो संगवारी हो, पानी आट गे, हल्का से मही आप मन ला किनारे म दिखत होही। बस इही करा ए भाजी ला मैं एक ठन थाली म निकाल लूहूँ। भाजी हमर चुर गे संगवारी हो, अब तैयारी करना है हमला एकर तड़का के। आप मन सोचो कि दीदी मही डाले हस, ओमे आप टमाटर घलोक डालत हो कहिके, बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे, एक घाव बनाहू ए तरीका से। एकरा 2 चम्मच तेल डाले हो, लहसुन डाले हो, लहसुन ला थोड़ा सा भूंजे हो संगवारी हो, वैसने डाले हो सूखा मिर्चा, जेला मैं ह टुकड़ा टुकड़ा में तोड़ ले रहे हो। सूखा मिर्चा अउ लहसुन के फोरन भाजी में बिकट मिठाथे संगवारी हो। अउ एकरा मैं ह डालत हो प्याज, दू ठन प्याज जेला लंबा लंबा टुकड़ा में मैं काटे रहे हो। प्याज के मात्रा बढ़ा या घटा सकथव आप मन ह, प्याज से बहुत अच्छा लगथे ये भाजी ह। प्याज ला डाले के बाद हमला प्याज ला बहुत ज़्यादा नहीं भूंजना है, मतलब प्याज ला करियाना नहीं है, हल्का से कलर बस चेंज करना है हमला एकर। कम से कम आप मन ला 2 से 2.5 मिनट लगही, बहुत ज़्यादा समय नहीं लगही। चेज भाजी ह दो प्रकार के होथे संगवारी हो, लाली चेज होथे, सफेद चेज होथे, जेला पड़ी चेज घलोक कथे। त मैं एकर पहिली आप मन ला दे रहे हो लाली चेज अउ बरी के रेसिपी, अउ ए हरे सफेद चेज। वैसे एकर कलर सफेद नहीं रहय, पर लाल वाला जो चेज रहिथे ओकर डंठल लाल रहिथे, अउ एकर ह थोड़ा से लाइट हरियर टाइप के रहिथे, तेकर सेती एला सफेद चेज कहे जाथे। एकर में टमाटर ला डाल दे हो संगवारी हो, अउ चला दे हो। ओकर बाद स्वाद के हिसाब से नमक डालहूँ, अउ डालहूँ हल्दी के पाउडर। हल्दी पाउडर बिल्कुल ऑप्शनल है, अगर आप मन डालना चाहो तो डाल सकथो, नहीं डालना चाहो तो स्किप भी कर सकथो, कोई दिक्कत नहीं। बहुत झन मन भाजी में हल्दी नहीं डालय। अब एकरा 2 से 3 मिनट मसाला भूंजे के बाद मैं डाल दूँ भाजी ला। अब भाजी ला डाले के बाद हमला एला बढ़िया से 6 से 7 मिनट तक के भूंजना है, काबर कि हमर भाजी तो पहले ही चुर गे संगवारी हो, बस हमला एला मसाला में भूंजना है। ताकि एमे मसाला अच्छा से मिल जाए अउ नमक, हल्दी, मिर्चा सब ह लग जाए। त एकरा एला मैं बढ़िया से भूंज लूँ अउ आप मन ला मैं ह फिर निकाल के दिखात हूँ। ज़्यादा समय लगिस नहीं हे ना, अउ स्वादिष्ट भाजी तैयार होगे। त कइसे लगिस ए तरीका आप मन ला बताहू जरूर। त ये देखो संगवारी हो, एला आप मन ह बासी सन खाओ, बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध भाजी हरे ए ह। त जरूर मिलही त आप मन भी बना के देखो। त ए देखो संगवारी हो, हमर चेज भाजी ह बनके हो गे तैयार, वो भी बहुत आसान तरीका से। त कइसे लगिस आप मन ला मोर आज की वीडियो ह, नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताहू। पसंद आइस होही त लाइक जरूर करहू, संगे संग में शेयर कर दू। त चलो संगवारी हो, मिलथों आप मन से जल्दी एक नया वीडियो के साथ।